जलत हे मन म। हाँ, कहे भौजी राड़ी दाई ला का कहा? अइसे कहा थे। इस जलन को हटाओ। हैं? जइसे हमर लाल मास्टर तो कर दीदी ह गारी देथे। का कथे लाल मास्टर? काम कम हुआ। कइसे बताओ? ओकर मुँहे च में हो चीज। हाँ। ओकर दीदी, बड़े दीदी ओकर। हाँ। ए रोखी रोखा में मारी दीदी कथे के शब्द। कइसे? तोर दीदी के जय हो। जय हो। अउ तुम जय हो। काबर? ये बात ला समझे ले पड़ही। आप नारी की पहचान आपके आंगन से, आपके घर से, आपकी दुआरी से आपकी परख होती है। जय हो। बेटी की पहचान, जिस घर में नौजवान बेटी हो, वो बाप को पहचान लेंगे। काबर? उस बेटी की माया को धन्य है। आदरणीय बड़े भैया हेमंत सोनवानी जी बुंदेली से 55 रुपये बाबा जी के चरण में समर्पित करे। बोलिए परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। सुन न खूंटे जी। हाँ, हाँ, हाँ। बाप अउ बेटी के बारे में जहाँ जिक्र करे ना, हाँ, हाँ। त मोला एक बात के सुरता आ गे। हाँ, हाँ। का बात? जे घर में शादी के योग्य बेटी रथे, हाँ, हाँ। वो घर के दाई ददा ला अइसे लगथे कि वो तलवार के नोक में खड़े हो का। काबर? हर माँ बाप के एक सपना होथे कि मोर बेटी के बर बिहाव करके बिदाई कर देतेंव त मोर भार ह उतर जतिस। अच्छा। अइसे सब दाई ददा, सब माँ बाप के भी सोच रथे ना। हाँ, हाँ। त इही ला एक माँ बाप अपन बेटी ला कहिथे। हाँ, हाँ, हाँ। का कहिथे? माँ बाप बोले बेटी से, सुन बेटी हमारी बात। माँ बाप बोले बेटी से, सुन बेटी हमारी बात, इस साल शादी करनी है तुम्हारी और लगवानी है फेरे सात। अच्छा। के फेरा होथे गा? हैं? के फेरा होथे बर बिहाव मा? मन लागी ततका दिन किंदर ले। अइसे का? मन लागी ततका किंदर ले। हाँ, उसने दौरी में बइला फंदा रथे, अइसे कहि दे। का? नहीं। का भाव के लगथे? एमन कोनो नहीं जानत हे। एमन के बिहाव हो। जेकर भाई बर बिहाव नहीं होय, ते जान रथे दीदी हो। शादी बर बिहाव ते मन नहीं जानो। अच्छा, अच्छा। हैं? हमर सियान मन तक जोर से नहीं गोठियावय। कै भांवर किंदरथे गा सियान हो? सात ना, अउ बने गनबे त 21 भांवर होथे। बोल कान बताओ कइसे 21 भांवर होथे ला। इही कहे का, माँ बाप बोले बेटी से, सुन बेटी हमारी बात, इस साल शादी करनी है तुम्हारी और लगवानी है फेरे सात। लड़का भी देख आए हैं, बात भी चलाए हैं, लड़का भी देख आए हैं, बात भी चलाए हैं, लड़का बहुत खूबसूरत है और तुम उसकी जरूरत है। दाई ददा कइसे अपन बेटी ला ताली बजा के रखा भी बाँचे हे। का कहिस? माँ बाप बोले बेटी से, सुन बेटी हमारी बात, इस साल शादी करनी है तुम्हारी और लगवानी फेरे सात। लड़का भी देख आए हैं, बात भी चलाए हैं, लड़का बहुत खूबसूरत है, तुम उसकी जरूरत है। अतका म लड़की काय किहिस? अब बने लागही ताली बजा देहा, अउ बने नहीं लागही त डबल ताली बजा। ये मैं कहाथंव तेकर बाद सुनेच नहीं, पहिली पड़, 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 पड़। मैं काय कहाथंव, तेन पहिली सुनिहा। हैं? दाई ददा के सोच रहिस त वो बेटी कइसना रहिस, एला देखव। जेकर बर बिहाव नइ होय, जे बेटी मन के, ते मन खास ध्यान देहव। शादी बर बिहाव होगे, ते मन ल रहन दे। कइसे? अतका म लड़की सुन के काय कहिथे, बेटी बोली, शादी करूंगी उसी से और सोचूंगी अपनाने। हैं? अपन दाई ददा कहिथे बेटी, अपन दाई ददा के बात ल सुन के। अच्छा, अच्छा। शादी करूंगी उसी से और सोचूंगी अपनाने। गुरु घासीदास का परम भक्त और सतनाम को जाने, सतनाम को माने, सतनाम को पहचाने। अइसने आज के बेटी मन करिहा, आप अपन लिए अइसे वर अउ घर चयन करिहा, आपके बुजुर्ग सियान, आपके माता पिता अइसे जगह ला, अइसे वर अउ घर तलाशही, जे आपके जीवन ला सही दशा अउ दिशा के ओर ले जाही। नहीं तो आजकल तो मांगत ल ना खूंटे जी। हाँ, हाँ। हाथ मांगत ल ना, नहीं मोर बेटा कुछु नहीं खावय पिए।